हम कहनी ई बफर कहाला, हम कहनी ई बफर कहाला, कुकुर ऐसा आदमी खाला। एजा के छोड़िए कहतरी काहे कि हम लोग लिप्त भइल कारी कि एक जना मंत्री जी के आयोजन भइल, खूब प्रेम से सुनी जौन कविता बादशाह तिवारी के बादशाह प्रेमी बना दहलस, पूरी दुनिया घुमा दहलस। यह कविता के वाचन हम करे जाता नहीं, हालांकि इतनी भीड़ में हम नहीं कविता पढ़ी ले, लेकिन सुन ली जब फंस गए बहन तो पढ़ी पढ़ी सोनू भैया के धन्यवाद करता नहीं बहुत। सुनी मंत्री जी के एगो आयोजन होता, 50,000 के भीड़ रहल, आ खैले पीले के जो सिस्टम है बस यह सिस्टम उजर है, बफर सिस्टम लोग कहता, हालांकि वो बखोर सिस्टम हम कही दी। इमे एक हम सूत्र बता दे, आप सबके सूत्र बता दे तो रोज शहर में बानी रोज दिन तीसरे दिन भेटात हुई बफर सिस्टम। हमार सूत्र दूसर के दुनिया में नहीं जानते रहे, एक सूत्र बादशाह प्रेमी के निकालल हवे, और जे जान ले सुन ली हमार कविता वो बफर सिस्टम में फेल ना हो सकल, भले ही लोग खाता। अब जाके देखब यही जा हमार सूत्र आजमा के देखब यही जा, अब पता चल जाए कि हम सही बतौनी गलती बतौनी, एक सूत्र का हो। अब कविता सुनी कि एगो प्रीति भोज में भाई, एगो प्रीति भोज में भाई गैनी का सबसे बतलाई, वहां जाके हमारा कौन कौन दुख झेले के पड़ल, रहे मंत्री जी के खर्च, कहीं घूम घूम रिसर्च, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। जुटल कई हजारों लोग हमरा देखते भय रोग, सचहू भीड़ देख के डरे, कहनी भाग चले के घरे। भैया कहले अब रुको, फारा गोल या भीतर ढूको। अच्छा ठेठ शब्द हवे, भोजपुरी के ठेठ शब्द हवे ढूको। ढूको कहले पे एगो प्रसंग याद आ गए, कोनो विभाग में 50 आदमी के भर्ती खुलल, 500 लोग लाइन लगा के खड़ा हो गए इंटरव्यू खातिर। अधिकारी घबरा गए, अब बाहर जल्दी जल्दी एगो स्लिप लिख के सटवा दिहल गई, कृपया कम से कम शब्दों का इस्तेमाल करें। अंग्रेजी वाला गला कहले मे आई कमिंग सर, कहले गेट आउट। हिंदी वाला गला श्रीमान जी अंदर आ सकता हूं, कहले बाहर चलिए। संस्कृत वाला गला अहम आगंतुक से जन्म, कहले बाहर चल के विश्राम करिए। भोजपुरी वाला गला कहता ढुक, कहले ढुक, कहले ढुक, भर्ती हो गई। लोग कितनो नाराबाजी कइल, भर्ती हो गई। लोग कहल कि भाई ये अनपढ़ गंवारू आदमी देहात से आके कैसे भर्ती होगा, कहना बेवकूफ, जब पहले ही वार्निंग लिखी गई है कम शब्दों का प्रयोग करें तो कहा एक एक लाइन में बोल रहे हो, ये तो 2 अक्षर में कहा ढुकी, हमका ढुक, भर्ती हो गया। तो भैया कहले अब रुको, फारा बोल या भीतर ढुको, कहनी बालक तू हो देवता, लो हमरो लिखवा दे न्योता। तबले पीछे से धकियावत, देखनी ढेर लोग के आवत, चहनी बामे दहिने हेलल, बाकी ऐसा आदमी ठेलल, हो गई बिगहा भर आगे, लागो लोग निहुरिए भागे। आ गिरल गेट टूट के ओकरे ऊपर हेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। अंदर के स्थिति अब देखी सब, धैल रहे प्लेट सजा के, लागल भागे लोग उठा के। धैल रहे प्लेट सजा के, लागल भागे लोग उठा के, कहीं सब्जी, कहीं पूरी, कहीं पुलाव, कहीं तंदूरी। जे बरियार रहे धकियावे, जे लम्हर रहे उपावे। बड़का लोग लगल धकियावे, छोटका नीचे चपाए लगला से। जे बरियार रहे धकियावे, जे लम्हर रहे उपावे। आइल पुलिस तले 50, आइल पुलिस तले 50, आ लागो लोग करे शीर्षासन। शीर्षासन हुए तो नहीं बहुत योगा करत हुई। शीर्षासन मान जो गोड़ ऊपर हो जाला मुड़ी नीचे, ओके देहाते में बांस गाड़ल लोग कहला, बांस गाड़ल जाता। आइल पुलिस तले 50, लागो लोग करे शीर्षासन, जे मुड़ी पर डंटा पावे उ लागे गोटे सुटकावे। जकरी कान्हे ऊपर छुआ जा उ लो भाग के कगरिया जा। जे गोरे पीठी पर खाई ओकरा हरदी भांग छपाई, कोई जन पीठी पर खा के अइले। जे गोरे पीठी पर खाई ओकरा हरदी भांग छपाई। केहू खून चुआवत आवे, केहू टूटल दांत दिखावे, आ केहू अकड़े लागल, पुलिस का ढकेले के पड़ल, आ खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। अब तरतर टूटे लगल प्लेट, ना भइल भोजन से भेंट। तरतर टूटे लगल प्लेट, ना भइल भोजन से भेंट। आ जे रहे ढेर भुखाइल, असली वही लोग हुकाइल। जे खैले में सबसे आगे गल, सबसे ढेर पिटा गए। जे रहे ढेर भुखाइल, असली वही लोग हुकाइल। हम तंदूरी पौनी 1 के, और चूल्हा में कर रोटी, तंदूरी रोटी। हम तंदूरी पौनी 1 के, भगनी इज्जत बढ़ाई लेके। अब भैया लो लगौले आगे, देखते पुलिस लगल भागे। कहनी चलो कचौड़ी मांगो, कहनी चलो कचौड़ी मांगो, कहले 2 में पहले भागो। उहे रोकल है कि खा के चले जाई। जब एगो पूरी 2 डंटा खैले तो भागल आओ, हमारा भाई साहब। कहनी चलो कचौड़ी मांगो, कहले 2 में पहले भागो। का हो इहे है प्रतिभोज, पंखा पीठ हो गल सोच। हम कहनी ई बफर कहाला, हम कहनी ई बफर कहाला, कुकुर ऐसा आदमी खाला।
ईजा के छोड़िए कहो तरी काहे कि हम लोग निपटे के भाई में अभी हालांकि कुकु खाए से तो को भाव नहीं केहू बाटे परोसाला देखा अपनी हाथे निकाला कोई या जूठे हाथे में बोल दला बहुत प्रणाम आपके, बहुत धन्यवाद आपके। हम कहनी ई बफर कहाला आ कुकुर ऐसा आदमी खाला, केहू कहेला गोरुआ खाज, केहू कहेला गोरुआ खाज, इहो देख ले हमारा आज आ छीना झपटी धक्का मुक्की थेथर होई वे ढुकी जे लजाए वाला होई तो किनारे खड़े रह जाए धपिया के लोग जाके खा ली जाके। अबे अब घबराई मत, खाए के जात में मिलत देखे बैठी छबे। हाँ अब सुनी एक सूत्र जान ले छबे, रोवा शहर में बानी एक सूत्र कहा, जहां बफर सिस्टम में खाए जाए के बाद तो हिया की तरह मान ली कुर्ता पजामा के ऊपर हिरले होके चाहे कुर्ता धोती पहिरले होके ओकरे पीछे खड़ा होके खाई छबे, खा के आराम से प्लेट सरकाई और कोई पीछे से कुर्ता उठाई हाथ पोछी जाई। यह एक सूत्र हम अजमावल बात कहते नहीं, अजमावल। अच्छा हम 2-3 जगह निहुर के मुंह पोछ दिले बनी केहू पकड़ लाई, अरे हाथ दुइये गो बा, एक हाथ प्लेट पकड़ बने एक हाथ खाते बने, तो पीछे कौन आता कि तीसरा हाथ माने कि पीछे टोई नहीं, अपने हाथ तो अपने ही लगे लिए तो पीछे कौन आता के टोई। यह एक सूत्र हवे कि छीना झपटी धक्का मुक्की अथेथर होई उहे ढुकी, आ जे शरमाई लोकरा खलिहे पेटे खेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। कविता के अंतिम करी वहां रहे व्यवस्था नी के, बाकी का कहीं आदमी के न्योता 20 जने के रहे वहां 80 आदमी ढोहे, एहू जो हुए आलिया बा न्योता 20 जने के रहे वहां 80 आदमी ढोहे, आ कुछ लोग सुने आयल गाना बाकी खाए लागल खाना, एहू जैसे नहीं होता। जे आमंत्रित बा जब उठल बा, बिना आमंत्रित बा अनुसूचित वाला जब पहुंच गए बा, कुछ लोग सुने आयल गाना बाकी खाए लागल खाना, हमरा जिंदगी भर ना भूली केहू खुश रहे चाहे फूली, अब पीछे लौटे खातिर जोर लगा के ठेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल।